क्यूकर उसने कसम खाई थी भाई, हाथां में हाथ लेके नै वा लिखी थी भाई छोटी सी कहाणी कि लेके हाथां में हाथ उसने साथ रहण की कसम खाई थी। कोई पुराणी कहाणी बण के अड़चण ना आ जा, ज्यां तै दोनुआं ने पास्ट फ्यूचर की सारी बताई थी। और घर आळ्यां की हाँ हम बे करावेंगे, क्योंकि इस भाजण आळे कदम तै म्हारी दोनुआं की मनाही थी। सोच के जात का अलग होण के बारे में, दोनुआं के कामयाब होणे के बाद घर आळ्यां ती मनाण की सलाह बणाई थी। लेके फेर उसने हाथां में हाथ अर मेरे गेल साथ रहण की कसम खाई थी। मखा रे अड़चण बहुत आवेंगी मंजिल ताईं, तेरे कदम डोल तो नी जा। या सुणते तू ख्यास राखिए, न्यू कह के गुर्राई थी। एक बार स्टैंड ले लिया तो ले लिया। फेर या आवाज मेरे कानां में बड़ी जोर तै आई थी और यो सब सुण के मेरे भीतर में होगी जमा समाई थी। रे लेके हाथां में हाथ अर फेर उसने साथ रहण की कसम खाई थी। मखा रे इबे रिश्ता थोड़े दिन आड़ में राखणा ठीक रहेगा, तो उसने भी हाँ न्यूए ठीक रहेगा, न्यू कह के हामी जताई थी। अर काल नै कोई दिक्कत ना हो, इस करके मन्नै घर, माहौल, परिवार सबके बारे में उसती जमा पहल्यां बताई थी। न्यू कह के मन्नै उसती फेर मेरे फोन में एक रिकॉर्डिंग दिखाई थी, बड़े ध्यान तै देख के होती मेरी बेइज्जती। रे बड़े ध्यान तै देख के होती वा मेरी बेइज्जती। फेर वा बाळकां की ज्यूं खिलखिलाई थी और मेरी माँ फेर उसने जमा अपणी माँ बरगी बताई थी। रे लेके हाथां में हाथ अर उसने साथ रहण की कसम खाई थी। नंबरदार, तेरी हूँ अर तेरी ए रहूंगी, न्यू कहते कहते उस दिन उसकी आंख भर आई थी। रे जो इब आप साथ छोड़गी, कदे उसने साथ रहण की कसम खाई थी। के भाई एक थी कि क्या खातर, मतलब किस चीज खातर के के करणा पड़्या करे, दो लाइन में लिखी थी कि ताज खातर त्याग जरूरी, वजूद खातर राज जरूरी, रे पंचायती खातर बात जरूरी, अर चोरां खातर रात जरूरी, साहूकार खातर ब्याज जरूरी, अर धणी बीर खातर औलाद जरूरी, वेश्या खातर गात जरूरी, सुहागण खातर श्रृंगार जरूरी, औलाद खातर बाप जरूरी, रे घर के खातर खाट जरूरी, कलाकार खातर साज जरूरी, अर ताज खातर करणा त्याग जरूरी। एक थी भाई के, दोबारा थी भाई के, ताज खातर तो त्याग करणा पड़्या करे, लाम्बी छलांग मारण तै पहल्या कदम पाछै धरणा पड़्या करे। रे इज्जतदार नै हमेशा बेशरम तै डरणा पड़्या करे, और गलती बेशक अपणे की हो, पर फेर भी गैर तै लड़ना पड़्या करे। और एक बात तो सुणी होगी साहब, स्वर्ग देखण खातर तो आप मरणा पड़्या करे।